तोला कैसे लगिस दाई? अच्छा लागिस बेटा। अच्छा। हाँ। तलाक होए के बेर अच्छा नहीं लागिस हे। हाँ, थोड़ा से अंतस आत्मा रोवत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। एक नंबर पिक्चर रहिस हे। वो जो शादी की रस्में दिखाई गई है, वो बहुत अच्छी लगी, पूरी रियल है वो। रोए के मन थोड़ा लागत रहिस पिक्चर ला देख के। लगिस हे, थोड़ा लगिस ना। तोला कैसे लगिस? अब्बड़ रोआसी लगिस भैया। पिक्चर कैसे लगिस गा? जितने तलाक होने की तैयारी में है ना, हाँ। वो सब अपने बीवी का पैर पड़ेंगे। ए मोर चंदा रे, तैं मोर चकोर, तैं भौंरा बन के आजा। अउ ऐसे हर गाना हिट है। बहुत ही जबरदस्त पारिवारिक पिक्चर है, मजा आ गे कसम से। तो वैसे भैया, वैसे लगिस कि ऐसने हर कोई तलाक करतिस ते काकरो तलाक नहीं होतिस, ऐसे लगिस। अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। मोर साथे साथ ना मोर मोटल्ला घर वाला के भी थोड़ा थोड़ा आँख में आंसू रहिस हे। सीजी बॉक्स चैनल तुमन देखत हा, मोर नाव देवेश तिवारी हे। ये चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, बहुत मया मिलत हे तुमन के, बहुत जल्दी जल्दी हमन आगू बढ़त हन। यूट्यूब में देखा सब्सक्राइब कर लेवा, बोले बिना तुमन करबो नहीं करत, तेकर सेती हमन ला कहे परथे। नमस्कार, मोर नाम प्रदीप मनहर हे और मैं प्रभात टाकीज में आज सुहाग फिल्म देखे आ रहे हैं। सुहाग पिक्चर मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ अब जो जनता हवय, जो दर्शक हे, ओमन ला पूछबो कि ओमन ला पिक्चर कैसे लगिस हे। अब ओमन के राय जान लेथन, दर्शक मन ला पूछथन कि वो पिक्चर कैसे लगिस हे। एक नंबर पिक्चर रहिस हे। कैसे लगिस पिक्चर वो? अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे। हाँ। का अच्छा लगिस हे? पिक्चर अच्छा लगिस हे। पिक्चर अच्छा लगिस हे। कैसे लगिस पिक्चर वो? अच्छा लगा। अच्छा लगिस हे। तोला कैसे लगिस हे? बढ़िया लगिस, बढ़िया। बढ़िया लगिस हे। का अच्छा लगिस हे? ऐसने तो अभी तलाक होथे ना, तो ऐसने नहीं होना चाहिए कि अगर बारे में ठीक लगे। तैं सुनर रोवत रहे दाई। हैं? तैं सुनर रोवत रहे। कैसे लगिस भैया पिक्चर तोला? अच्छा लगिस। तोला कैसे लगिस? मैं अभी देखूंगा भैया। नहीं देखे भैया? अभी जाऊंगा। अच्छा। कौन ला देखे आए था? कौन ला पिक्चर में देखे आए था मेन? मैं हमेशा देखता रहता हूँ, कोई सब स्टार है। कैसे लगा पिक्चर? अच्छा लगा। अच्छा लगा। आशा करते हैं आगे और ऐसे ही बनते रहे। कैसे लगिस पिक्चर भाई? एक नंबर। आंटी, आप आए हैं, कैसा लगा पिक्चर? बहुत अच्छी। क्या पिक्चर में क्या अच्छा लगा? वो जो शादी की रस्में दिखाई गई है, वो बहुत अच्छी लगी, पूरी रियल है वो, वैसे ही होती है शादियाँ। और तलाक का जो दिखाया है, वो पहली बार दिखाया गया, फिल्माया गया है, वैसा कभी नहीं दिखाया गया कोई फिल्म में। सच में कागज में नहीं होना चाहिए तलाक। कैसे लगिस हे पिक्चर हा वो? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगिस। का अच्छा लगिस हे? और सब स्टोरी बहुत अच्छा लगिस। स्टोरी एकदम बहुत। रोए के मन थोड़ा लागत रहिस पिक्चर ला देख के। लगिस हे, थोड़ा लगिस ना। तोला कैसे लगिस? अब्बड़ रोआसी लगिस भैया। अच्छा लगिस। सबसे बढ़िया पारिवारिक वाला है ना, तो थोड़ा इमोशनल। ना, सबसे बढ़िया सीन लास्ट के अच्छा लगिस हे, जो बताइस रीति रिवाज से चलना चाहिए हाँ, वो ज्यादा वो अच्छा लगिस। सब अच्छा लगिस। अब आदमी हम समझ जाई, तलाक ले बर एक बार सोची अब। लड़की मन भागी नहीं बोलो। बाबा, पिक्चर कैसे लगिस गा? जितने तलाक होने की तैयारी में है ना, हाँ। वो सब अपने बीवी का पैर पड़ेंगे। हाँ। जो हो गए, हो गए। चल भैया। आपको कैसा पिक्चर लगा सर? अच्छी फिल्म है सुहाग। मैं पुरुराज साहू, हाँ। पूरे टीम को बधाई देता हूँ। हाँ। एक सामाजिक संदेश और प्यार को जो खेल समझते हैं, इनके लिए बहुत अच्छी मैसेज दिया है। गाने बहुत अच्छे हैं, एक्टिंग बहुत सुपर है। अनुज शर्मा तो सुपरस्टार है। पिक्चर का ऐसा कौन सा पार्ट था जो बहुत अच्छा लगा एकदम? सबसे लास्ट एंडिंग सीन जो बहुत अच्छा लगा। अच्छा लगा, हाँ। लोगों को बहुत पसंद आएगा ये, इसे पूरे परिवार साथ देख सकते हो। हाँ। सभी पिक्चर देखिए, बहुत अच्छा लगा है। अच्छा लगा। कैसे लगिस पिक्चर में भैया? बढ़िया भैया, एक नंबर फिल्म, पूरा फिल्म ही अच्छा है। अच्छा रे, तो खैर फिल्म बहुत ज़्यादा आज ही रिलीज हुआ है और काफ़ी भीड़ देख सकते हैं। मेरे पीछे जो देख रहे हैं सुहाग का जगह जगह पोस्टर लगा है, पीछे भी देखेंगे तो यहाँ पास है और भीड़ इतना आप देखेंगे तो आपको लगेगा कि एकदम मतलब कहीं और है, फुल हाउस चल रहा है। इसके बाद नेक्स्ट फिल्म फिर चालू होगा, इसके लिए भी बहुत ज़्यादा एकदम तैयारी चल रही है। दाई, कैसे लगा आपको ये फिल्म? हाँ, बहुत। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सूर्यकांता सोनी है, हाँ। मैं भी एक आर्टिस्ट हूँ। हाँ। आज प्रभात टाकीज में 18 तारीख के जो सुहाग पिक्चर रिलीज होए हे, बहुत बढ़िया है। हर लड़का ला चाहिए कि छत्तीसगढ़ के किसान के बेटी से शादी करना चाहिए। कोई जरूरी नहीं है कि पढ़े लिखे रहा है तो वो विदेश में जाके नौकरी करने वाले, सरकारी नौकरी वाले लड़का से ही शादी करे। आज बिजनेसमैन है, चाय वाला है, खेती किसानी है, ओखर से छत्तीसगढ़ के ये मान सम्मान। आज हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कथे, और वाकई में यदि किसान मन यदि पैदा नहीं करही अनाज, तो लोग काला खाही। तो हर ऐसे नहीं है कि किसान के दिल नहीं है, किसान के भी बहुत बढ़िया दिल होथे। थोड़ा सा ये जो पिक्चर में दिखाए गए हैं इंटरवल के बाद में, जो तलाक के, शादी के बाद में कोई लड़की के तलाक नहीं होय, ठीक है। एक लड़की एक लड़की से शादी करथे, वो बचपन के ओखर प्यार रहिथे, वो लेकिन वो विदेश चले जाथे अपन खेती किसानी के काम से, लेकिन वो जो शादी करथे ओखर नाम से तलाक होथे, यही थोड़ा सा गलत है। अउ हर छत्तीसगढ़ के वासी लड़का मन ला मैं ये कहूँ कि छत्तीसगढ़ के बेटी मन से शादी करे, काबर हमर छत्तीसगढ़ आगे बढ़े। अउ छत्तीसगढ़ में कभी तलाक होए के प्रथा नहीं है, ये विदेश में चलथे। अउ एमा गाना भी बहुत बढ़िया है, ए मोर चंदा रे, तैं मोर चकोर, तैं भौंरा बन के आजा। अउ वैसे हर गाना हिट है। थोड़ा सा ये जो तलाक के जो सीन दिखाए गए हैं, वो थोड़ा गलत है कि काबर ओखर बचपन के प्यार वापस आ जाथे अमेरिका से, तेखर नाव लेके। लेकिन छत्तीसगढ़ के जतका बेटी मन है, कभू तलाक लेबर कभी मत करना, तलाक के बाद कभी नहीं होवय। और बिल्कुल अपन रिश्ता ला निभाओ और तलाक बर लड़की चाहे भले अपन प्राण चले जाए, लेकिन तलाक बर कोई, का कहिथे, राजी नहीं होना चाहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला लगथे आप मन भी कुछ एक्टिंग वेक्टिंग के काम करथा, अइसे कहिके? हाँ, मैं आर्टिस्ट हूँ, मैं भी फिल्म लाइन में काम करता हूँ। अउ अनुज ला मैं अपन भाई मानता हूँ, अनुज मोला बहुत अच्छा से जानथे, है ना। तेखर नाव लेके अउ अनुज के में बहुत बढ़िया रोल है, लेकिन का होथे कि बचपन के प्यार जब वापस लौट के आथे तो ओमा का कहिथे, ओला याद आ जाथे। लेकिन जेखर से शादी होथे, जेखर से शादी होथे, ओमन रिश्ता निभाए जाथे। ठीक है, वो लड़की बचपन के प्यार अपन दोस्त रहिथे, तलाक नहीं होवय हमर छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। प्राची दीदी, ये पिक्चर सुहाग आपको कैसे लगा? बहुत ही ज्यादा मजा आ गया, का बताओ, पिक्चर देख के एकदम दिल खुश हो गए, पता है, एकदम दिल खुश पिक्चर है। अगर सही मायने में अगर इसने शादी के बाद अगर जो कोई भी तलाक लेके सोचत होही ना, तो यही नियम कानून से करना चाहिए, आदमी ले नहीं पाए। ओकर ऐसे थर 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 कांपही। बहुत ही जबरदस्त पारिवारिक पिक्चर है, मजा आ गए कसम से, दिल खुश हो गए। मोर साथे साथ ना मोर मोटल्ला घर वाला के भी थोड़ा थोड़ा आँख में आंसू रहिस हे, लेकिन मैं पोंछे हूँ कि ऐसे कभी जीवन में हमर मन के नौबत नहीं आए करके। बहुत अच्छा पिक्चर, सुपर। गाना कसना रहिस? अरे जोरदार गाना तो मैं कंटिन्यू बनातेच हूँ और अपन गाड़ी में हमेशा आए दिन सुनत रहिथों, कंटिन्यू बैक टू बैक। बहुत अच्छा पिक्चर है। तोला कैसे लगिस दीदी? बहुत मस्त लगिथे बे, अच्छा है पिक्चर भी है। कोई भी यदि शादीशुदा मनखे ना, जे मतलब ओकर दिल नहीं तोड़ही, सब अच्छा रखही। है ना, कैसे लगिस पिक्चर भैया? पिक्चर तो पूरा शादी तोड़े वाला पिक्चर लग गए मोला। कैसे लगिस का? पिक्चर तो सही लगी, लेकिन इसमें रिश्ता टूट रहा है। तो बनिस तो रिश्ता होगा का? हाँ, बनिस हे। हाँ। ठीक है पिक्चर है। हाँ। वैसे विधायक साहब का है अपन, ठीक है। दीदी, आप प्रोड्यूसर हैं पिक्चर के, और ये पिक्चर अभी मतलब हाउसफुल जात हे, का कहे आप? मैं जनता मन के तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप मन जनता में इतना मया दो, दुलार दो पिक्चर ला। बिल्कुल, मैं तो चाहत हूँ लेडीज मन, हर एक लेडीज आके देखे मूवी ला। तो बिल्कुल मैं जनता मन से अपील करत हूँ कि मूवी ला आए, देखे, लेडीज मन ला, ज़्यादा से ज़्यादा लेडीज मन आए और मूवी ला देखे, कहीं ना कहीं दिल में जरूर कनेक्ट करही मूवी। तो बिल्कुल मैं जनता मन से अपील करत हूँ मूवी ला आके देखे, बहुत सुघर मूवी। कैसे लगिस पिक्चर भी? फिल्म तो बहुत फिल्म अच्छा लगिथे। सुहाग फिल्म जो पहला फिल्म है सुहाग, आज पहला दिन अच्छा लगिथे। और फिल्म जो आज 18 बजे रिलीज है, फिल्म आप मन ला देखे ल मिलही पद्मश्री अनुज शर्मा और नवकृति चौहान। अब फिल्म आप ला देख सकते हो कि ताबड़तोड़ भीड़ है। सुहाग फिल्म प्रभात टाकीज रायपुर के मैं यहाँ में खड़े हूँ। और वो गाना कौन सा अच्छा लगिस? गाना तो मोला वो जो वही फिल्म में जो लगिस कि वही जो विदाई में जो गाना नहीं चलथे वो वाला, ये फिल्म में जो गाना देखी तो भावुक हो गया मैं, फिल्म में रो भी डरी। और फिल्म आप मन ला दिखाई जाही कि ये जो फिल्म है सुहाग फिल्म में तो दिखाई जाही कि एक पति पत्नी के रिश्ते के बारे में बताही कि देखता हूँ कि जैसे 4 साल रिश्ता है, अगर उनके ठीक ठाक रहता है, ओकर बाद ये रिश्ता जो रहता है कोनो तलाक मांगता है कुछ होते, तो वो वाला भी दिखाए गए हैं फिल्म में। ये फिल्म में देखी तो आदमी बिल्कुल तलाक वलाक बिल्कुल नहीं मांगी, अपन जो पत्नी हावे तेला भरपूर प्यार दिही। और जनता से यही अनुरोध है कि फिल्म ज़्यादा से ज़्यादा देखे बर आओ और अपन का फिल्म कैसे है, काहे तेला अपन फिल्म से देखे मिलही। तो एक भैया, कसना लगिस पिक्चर? हाँ। जय जोहार संगवारी, मोर नाम अमित मन हरे और ये पिक्चर ह मस्त बना है, पिक्चर ह पारिवारिक है और साफ सुथरा पिक्चर है और हर परिवार मन ला देखना चाहिए। संगीत में भी बढ़िया है, साउंड भी अच्छा है और एडिटिंग भी बढ़िया है, डीआई डीओपी भी मस्त, एकदम ताबड़तोड़ बना है। पारिवारिक पिक्चर है, साफ सुथरा बना है। और एक बार मैं चाहत हूँ, रिक्वेस्ट भी करत हूँ कि परिवार मन के साथ, अपन दीदी भाई बहनी के साथ एक बार पिक्चर देखाओ और एक बार पिक्चर के आनंद लो। ज़्यादा तो मैं नहीं कहूँ, पिक्चर पूरा देख चुके हूँ, अच्छा भी पिक्चर है, तो एक बार जरूर जाके पिक्चर देखाओ। अच्छा, वो गाना कौन सा अच्छा लगिस आप मन ला? गाना तो आपका जन्मों जन्म के गाना है ना, जो टाइटल सॉन्ग है, वो गाना बेहतरीन गाना है। और ओकर जब तलाक होथे त रिवर्स में फिर गाथे, वो गाना बेहतरीन है। और हंसी ठिठोली गाना में चंदा रे गाना भी मस्त गुनगुनाए लायक गाना है। गाना भी अतका शानदार बनाए गए है। संगीतमय पिक्चर है और पारिवारिक एकदम साफ सुथरा पिक्चर है। आप मन ला देख के लगथे कि आप मन भी कुछ एक्टिंग वेक्टिंग करथा, पिक्चर विक्चर में काम, ऐसे लगत, का करथा आप? हाँ, मैं एक फिल्म से जुड़े हुए हूँ और मैं बहुत सारे फिल्म करे, जैसे मैं रक्षणम में डीएसपी के रोल करे हाँ, आखिरी फैसला में इंस्पेक्टर के रोल करे हाँ। अभी मोर आने वाला जंगली है, गुइया 2 है, 2 मई के जो आत है, वो में भी हाँ। और मोर बहुत सारे शॉर्ट मूवी बन गए हैं और एल्बम भी, तीन चार एल्बम भी बन चुके हैं। जी। कसना लगिस दाई पिक्चर ह? बने लगिस भैया, अच्छा है, हाँ। अच्छा लगिस हो? पूरा यह शुरू से आखिरी तक बने लगिस हे। शुरू से अच्छा। और गाना वाना? गाना वाना सब ठीक है। बीच में रोवत रोवत थोड़ा रहे दाई। आखिरी टाइम रहे। तोला कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा भैया, एकदम मस्त फिल्म है। हाँ। गाना वाना हो? सब अच्छा है। एक्टिंग वैक्टिंग सब? सब, सब, सब। हाँ। तोला कैसे लगिस दाई? अच्छा लागिस बेटा। अच्छा। हाँ। तलाक होय के बेर अच्छा नहीं लागिस हे। हाँ, थोड़ा से अंता साथ में रोवत रहिस। हाँ, हाँ, हाँ। तोला दाई कैसे लागत रहिस हे? मोला बने लागिस, फिर अच्छा भी नहीं लागिस। अच्छा, पिक्चर में कहूँ तोर घर के काम करे का वो? नहीं। वो उसने देखे आया है। हाँ। ए उमर में दाई पिक्चर देखत में मोला अपन नानी के याद आ जाथे तोला देख के। त का करबे बेटा, हाँ। अब शौक से बढ़ से कोई चीज नहीं है ना। हाँ। अब दाई, पिक्चर अच्छा लगिस हो? हाँ, लगिस। और गाना वाना सब? सब ठीक है। सब अच्छा हमर छत्तीसगढ़ी में और छत्तीसगढ़ में इसने बनाना चाहिए पिक्चर। वो पिक्चर देखेस का यार? हाँ। कैसा लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। नाचत रहिस का बीच में? एक नंबर लगिस कि बता दे लगिस। एक नंबर। बढ़िया लगिस एकदम। हाँ, टीवी में आवे बेटा, बता दे। तोला दाई ठीक लगिस हो? ठीक लागिस हे, अच्छा लागिस, तब से का घूमे फिरे ला आन आजकल के। रोवासी दाई कति में लागत रहिस हे कहा वो था? ये का कथे, ये एक बेरा लागिस गा, वो टूटा दान होथे ततका बेर। हाँ, तलाक दे एक बेरा, काकरो बात हो, पूरा आत्मा एकदम रो डारे रहिस हे। रो डारथे, का करबे। बाकी तुमन अपन अत्ता कन हो गया वो, अपन उमर ल असने देखत आत हो, कई ठा तलाक, कई ठा, मतलब हम जतका तुमन समझ सकत हा, प्यार मोहब्बत होता, हमन नहीं समझ सकन। त मैं कहना चाहता, आज के डेट में का आदमी कल डेट में शादी करत हे, छोड़ देथे, कैसे करत हे, तुम का कहना चाहबे दाई? त वो समझही ऐसे करके ओला बनाए गे हे, लेकिन समझही त आजकल के लइका मन, हमरे इहाँ ला हे लड़का छोटे वाला, का करबे? हाँ। मैं काज कर सकता आज का कर सकता माँ पापा मन, है ना? कोई चीज। हाँ। तब रोवत हा। काज करबे, जिंदगी उसने बिता दी। उसने जिंदगी बिता थे। जमाना उसने त काय करबे, है ना? कुछ बोले च नहीं सकत आजकल के। कहाँ लाए थे तुमन? हमन ए पिरदा, जोरा पिरदा। कहाँ है वो? हमन ऑटो किराया करके आन पाँच ठो। अच्छा, मात्र पिक्चरे देखे बर? पिक्चरे देखे बर। भारी शौक है तुमन के। वो कल गे रिस हमर यहाँ, हमर गांव गे रिस काली विधायक ह, त हमन बोले हन कि तोर पिक्चर बने होला देखाए बर लेगबे हमन ला। हाँ। तो वादा करिस हे कि आहू तुमन ह देखे। चलो, आजे चालू हे, आजे चालू। ओ, हाँ, पिक्चर देखे ला रिस हे। ला रिस हे, हाँ, विधायक जी। ले, ठीक है, त कतरा टाइम जा घर? अब जाबो ए दिन। गाना कौन सा अच्छा लगिस तोला? अच्छा लगिस ना गाना, सब गाना। अच्छा, कौन से गाना गात हव? जैसे कि वो देखे हो लास्ट सीन ला, एकदम अंता साथ में। ऐसे तो सबे गाना ठीक रहिस हे, हाँ। ते है, शुरू से आखिर तक के, नहीं तो हमन कहाँ गा सकबो गा। शुरू से आखिर तक के पूरा गाना मन अच्छा लगिस ओकर गाना। तोला कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा भैया। गाना हव? गाना भी बहुत अच्छा। अच्छा, तो ऐसे भैया, वैसे लगिस कि ऐसने हर कोई तलाक करतिस त काकरो तलाक नहीं होतिस, ऐसे लगिस हे। हाँ। थोड़ा समझदारी आ गे ना आखिरी में, आखिरी में समझदारी आ गे। जब ओकर मांग ला धोए बर पानी ये कही, त ओतके बेर वो समझ गे, त कहाँ धो लेबे, जियत हस मनखे त कैसे धो देबे? वो तो भगवान घर जाही त धोआबेच करही, और जियत में काकरो मांग नहीं धोआवा। त वही हिसाब से हिम्मत चाहिए धोए बर, त उसने करवातिस ना तलाक, त बिल्कुल तलाक नहीं कर सकतिस कोई। हाँ। हाँ। नया पीढ़ी मन अब सीख जाही कदे। हाँ, पिक्चर तो बहुत अच्छा बने हे और नया ये बनाए हे, अलग थोड़ा हट के बनाए हे, बहुत अच्छा बनाए हे। सीखा तो लेकिन नहीं अनुज भैया के बहुत दिन बाद पिक्चर आइस हे, 3 साल बाद। इंतजार रहिस पिक्चर के तुमन ला? हाँ, बहुत इंतजार रहिस हे। हाँ, हम तो छइयां भुइयां भी देखत कल हमारे गांव चाहिए वाला करके, लेकिन नहीं ऐसे। सब वो वितरण विधायक दे हे। हाँ। लाने वाला की को खुद नेता दिस हे, हाँ। ठीक है, पिक्चर तो अच्छा लगिस दाई? अच्छा लगिस। बहुत अच्छा, बहुत अच्छा। हमन कहना छइयां भुइयां में तो खर ओकर गाना बड़ा सुने रहे, पिक्चर देखे रहे, उहू में। छइयां भुइयां देखे रहे? हाँ, हाँ, वो देखे रहे, अच्छा लगिस, वो अच्छा है, वो पिक्चर है। टाकीज में जाके देखे रहे कि घर वर में? हाँ, घर टाकीज में देखे रहे हैं, हाँ, टाकीज में देखे। टाकीज में गए रहे, मिलता जुलता। हाँ, आज के भी अच्छा है, वो दिन के भी अच्छा है। वो दिन खना छइयां भुइयां खना लोग के बारे में बता रहिस हे। अब अभी शादी से तलाक के बारे में बता हे, नहीं अच्छा है। ले दे, ठीक है, हाँ। हाँ, हाँ। सब जनता कहा एक सीन के बहुत चर्चा होथे, कौन सा वाला सीन के चर्चा होथे? जेला तुमन पिक्चर देखे हा त जानहा, और मैं जनता मन से सबसे बात करे हा, अब बात करके समझे हा तो मन बतात हे कि सीन बहुत अच्छा है कहा थे। सबके जुबान में बस एक सीन के नाम है, तो पिक्चर ला तुमन जब आहा ना तो उस सीन के बारे में ना अच्छा से समझ पाओ। काफी बहुत आदमी पसंद करे हे पिक्चर ला, और अपन अपन तुमन नजदीकी सिनेमा में देखे जावा, अच्छा से देखा। ये पिक्चर ला मोर बड़े भाई देवेश तिवारी लिखे हे, मोला बहुत खुशी होथे ये पिक्चर में जब मैं रहे और देखत रहे तो बीच बीच में मोला रोना नहीं आत रहिस हे, मगर मोर पीछे वाला मन बहुत ज्यादा रोवत रहिस हे, त मैं पूरा सब ला दिखा तुमन ला कौन कौन रोवत रहिस, कैसे रोवत रहिस हे। ये पिक्चर बहुत है, कहे के मतलब जब वो पिक्चर ला तुमन देखा दिल में एकदम टच होही, तेकर बाद देखे तुरंत सीन चेंज हो जाथे, एक जगह हंसी मजाक, फिर मतलब बहुत अच्छा पिक्चर है, बहुत अच्छा पिक्चर है, अच्छा पिक्चर लगिस हे। और तुमन देखे आहा और देखा मस्त बढ़िया, और देख के हमन ला कमेंट बॉक्स में बताहा, तो मोला अच्छा लगिस हे, तो तुमन अपन बताहा भाई कि तुमन ला कैसे लगिस हे। मोर नाम है प्रदीप मनहर, धन्यवाद। मोर कैमरा के पीछे हावय मयंक वर्मा, जे अभी नया नया कैमरा सीखत हे। अगर किसी प्रकार से कैमरा में कहूँ भी गलती होय, छोटे भाई कहिके माफ कर दहा, धीरे धीरे हमन सीखबो। अभी हमन सीखत हन, उहू सीखत हन, सब सीखथे, नया नया शुरुआत।